बाबा देखी हम हंसे वाली बात तो पहले कहिले एगो और बाकी बात द्रौपदी वाला हमरा में को द्रौपदी बना रहे हैं यही बाकी बात का जवाब हम सोचत नहीं एकरा से उदंड जोहत नहीं अभी हम का दो गोइनी मौगिस कने करे तड़ाक दे मोरनी की हम राजा दशरथ हैं तीन तीन मेहरारू राख सकीले तो हमार मौगी कहलस कि हम द्रौपदी हैं पांच पांच गो मर्द राख सकता नहीं असही बाबा बड़ी धार्मिक हैं कोनो साल नहीं खजाना में महामृत्युंजय जाप ना कराई एक साल राय देने की बाबा एगो काम करी रामायण महाभारत सुखसागर सबके पाठ कराई अलग अलग एक हफ्ता में 22 गो पंडित जी महारथी लोग आई रहे पाठ भइल विदाई के बड़ा पंडित जी कहनी कि विदाई होके पहिल का पंडित जी पहिल का बाबा गोइनी यहाँ के एगो भाई बने वहाँ के आइल नहीं की वहाँ के 5000 रुपया लेके जाके गोड़ पर धके पप्पू बाबा गोड़ लगनी पप्पू बाबा गोड़ लगनी बाबा कहने की जय हो जय हो जय हो। अच्छा ही बताओ रामायण में कुछ समझ में आइल हो कल बाबा सब रामायण सुननी है सब अच्छा बा बहुत सुंदर हमरा ये को बात ना बुझाइल हो कि रावण राक्षस रहले कि राम राक्षस रहले दूर तोरी भाला हो तू सब सुन ले बड़ा तारा ही नहीं खबर ना बाबा खाली इतना मिस्टेक हो गइल बा बुझाइल हो ना कि रावण राक्षस रहे कि राम राक्षस रहे अच्छा तो कहले कि देखो ना राम राक्षस रहले ना रावण राक्षस रहले सबसे बड़ा राक्षस हम बानी कि तारा जस महाराक्षस के रामायण सुनौने हो वहां के हटनी तले प्रभुनाथ बाबा होता नहीं मलकिनी रहली अच्छा 10,000 रुपया धके यहाँ के अपना महाराज जी के गोड़ लगता नहीं हां गोड़ पर धके ना मुड़ी पर धके लगा गोड़ पर धके गोड़ लगनी वहां कहनी कि तारा का शिक्षा मिलल बा हमरा एक कथा से सुखसागर से रामायण महाभारत से बाबा कहने कि बाबा रवा ना कहोई कि कौन सा अपना बाबूजी के उग्रसेन के जेल में बंद करके स्वयं राजा बन के मालिक बन गई हम वही फेर में बानी कि कुल भाई लोग के हिस्सा हथिया के जेल में बंद करके अकेले मालिक बन जाए छी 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 राम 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 नाश हो गया नाश हो हर पनीर पकौड़ा खाइल डाल हो मलगोदा खेल रहा काजू किशमिश डाल हो तले जाने की यहाँ का मलकिनी अवतारी नाम का हो का चितपट देवी चितपट देवी जी ठुमुक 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 प्रभु चल ही पराई साड़ी लेके गइल बड़ी आई गोड़ पर धके गोड़ ला के 500 धके गोड़ लगली बाबा कहने की बच्चा जय हो तू का शिक्षा ले ले बड़ू हमारा पुराण से कहले कि बाबा रवना कोई द्रौपदी के 5 गो मर्द रहे लो हम हो सोचता नहीं अच्छा एगो यहाँ के बोलले बनी अच्छा 4 गो औरी खोज ले आई छी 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 हटो हटो गोल के गोल चौरिया है भाई दादा आ तले बाबा के एगो साली आई रहली बोल के सिया आ ऊपर सौवा ले ले हइलट कोले आवती है बेचारी जानते हो हैगा ओ नो हाय बाबा हाय बाबा ये लीजिए ना आपका गुरुदक्षिणा है गुरुदक्षिणा लीजिए ना ये गुरुदक्षिणा है लीजिए ना अपना गुरुदक्षिणा गुरुदक्षिणा नहीं कहता लीजिए ना अपना गुरुदक्षिणा पंडित तारे मुंह से बहुत पंडित जी निकले हट गुरुदक्षिणा है ले लीजिए अब दे दहली बाबा के गोल लगली जय हो बच्चा तू प्रभुनाथ बाबा के साली है का नाम हो मनरखनी कुमारी तारा का शिक्षा मिलल हो कहले कि बाबा देखे बाबा अरे बाबा हे दादा गुरुजी बाबा ओए बाबा रवना कहवी कि कुंती के कुंवारे में एगो लड़का भई रहे करन हमरो मन में जाइल बनी तो आशीर्वाद लेके कुंवारे में एगो हो जाई तो बड़ निक अरे राम आ तले यहाँ के एगो सारे आवता वो ही तार ले जाए खातिर की कथा के बाद लेके चल जा बहिन हमरो के प्रणाम कइला हमके चुप रह बाबा जी हो गोल लगता नहीं हाय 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 बड़ नहीं खता जाता जाके 100 रुपया ध के बाबा जी के गोल लगले गोल लगता अपन परिचय तो प्रभुनाथ बाबा के हम साला साहब हैं अच्छा तारा का शिक्षा मिलल बा कल करी बफू बपी बाबा
कहने की भीषम पितामह केहू से ना हरस इच्छा मृत्यु के वरदान रहे इच्छा मृत्यु एगो शिखंडिया मार देहलस गपक दऊ का के ई बाबा हम शिखंडियों से बड़ भेटनर हो जैती नु गांव में केहू के रहे ना दीदी जवाब रहो हम सेम टू सेम दिया देखी व्यासन के पैसा मिले ना मिले उसे कोनो अंतर नहीं है चाचा ना बाकी व्यास गावत आ ओकर गणेश जी पर से दुर्गा जी पर से ध्यान कब हटेला कब? जब ओने से केहू चल देले बा व्यास टेंशन में हो जाला आओ तारे पैसा देबे नंबर दी है कि 500 दी है कि खुदरा दी है धक धकाता करे जा कि का मिली आ तल ओने से ओइले आगे आके बैठ गइला बड़ा अफसोस लागला ओहू से बड़ा अफसोस कब लागला जानता नहीं केहू आइल मंच पर दे है ऐठत 500 हाथ में धरावल व्यास ले हले अपन शुभ नाम बताई नाम नहीं के बोले के खुला चाहिए बुझाला कि करे जबे जरी गइल ओहू से बाउर लगल जानता नहीं कहो रात भर पैसा भी टोरल खुला देहलो कितना बता 10,000 ऊपर वार बा आ सवेरे मिलावत रहो साले 3 गो 500 डुप्लीकेट निकल गए बुझिए डर गई पैसा रुआ सब देता नहीं मालिक हमनी के देवता रुआ सब हई हमनी के देवता आज सुनत उहे देवता है जे बुलावत उहे देवता है और वह सब पर हम बानी चाहे मोदी बाड़े चाहे जोगी बाड़े चाहे लालू यादव सब है जनता पर ही है जनता जगरा के चाह दी आसमान में उड़ा दी जगरा के चाह दी नीचा गिरा दी ऐसे सारा जनता के हार्दिक अभिनंदन करते हैं जो हमनी के रवा सब पैसा देता नहीं एक ही निवेदन करब कि जेकर नाम बाई चांस हमरा से गलती बोला जाओ तो खिसियाए के नहीं खे ना फिर दोबारा पैसा दे के अपन नाम सुधार करा लेबे ऑफर 3 बजे भोर तो आधार कार्ड में होय त एमे ना हो जाए हो जाई